आई भैया, हम भोजपुरी गायक कुमार विपुल आप सब तमाम भोजपुरी श्रोता के गोड़ छुए गोड़ लागतानी। आज एगो हम आप सबके बीच में बहुत अच्छा लोकगीत सुनावतानी। मर्द मेहरानू का मैटर बा। एक जने 7 दिन पर एक जना छुट्टी लेके घरे आवत रहे अपना पत्नी से भेंट करे खातिर, लेकिन आवत रहे तो देखी का होता खेला। इहेनु कहल जाला किस्मत के खेला, केहू रहे अकेला के करो भी लागे मेला। घीव के आस में जब तीसी तेल मिलता, सोची जियरा पकेतना टिसेला। कैसे कहता है और अदबद रूसेली धनिया जहिया आवे तवार कि अदबद रूसेली धनिया जहिया आवे तवार कि हमर छुट्टी लिहल कि हमर हर छुट्टी लिहल माटी में मिलावस हो कि तकिया से गेड़ देबेली बेयाना हमर फेर देबेली कि तकिया से गेड़ देबेली बेयाना हमर फेर देबेली। और आगे कहता है कि 7 दिन पर ताजा होके आइला हम घरवा, होला जियान हमर कुल गाड़ी भरावा। 7 दिन पर ताजा होके आइला हम घरवा, होला जियान हमर कुल गाड़ी भरावा। और सुखले लवट हमें जाइला भोरे होखते सोमार, सुखले लवट हमें जाइला भोरे होखते सोमार। हमर छुट्टी लिहल कि हमर छुट्टी लिहल माटी में मिलावस हो कि तकिया से गेड़ देबेली बेयाना हमर फेर देबेली कि तकिया से गेड़ देबेली बेयाना हमर फेर देबेली। गीत आप सबके कैसन लागल कमेंट में जरूर बताइब जा और हमार आईडी के फॉलो कर लेब जा।